अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आपका अपना होस्ट सैयद पीर शाद शाह हाशमी आपके अपने चैनल हाशमी पर। जनाब आज 10वीं मुहर्रम की शाम है। मुहर्रम शरीफ का आशूरा आज गुजर गया। आज इमाम हुसैन की यादें, उनकी बातें, उनकी अकीदतें बरसरेआम हर एक आदमी ने अपनी अकीदत का इजहार किया और अपना नाम लिखवाया अकीदत वालों में। तो मटियारी में हमेशा की तरह रिवायतें जो चलती आ रही हैं वही उन हिसाब से चली। पूरा शहर बंद था। पहली बात तो ये थी पूरा शहर बंद था, किसी ने कोई दुकान नहीं खोला, बल्कि मेडिकल स्टोर से दवाएं भी नहीं मिल रही थी। इन सारे लोग जो हैं वो जुलजनाहों के साथ पूरे शहर में गश्त कर रहे थे। वो कहते हैं कि इनके चलने से हमें एक सुकून मिलता है। न कोई सुन्नी, न कोई शिया, न कोई बरेलवी, जितने भी लोग थे बस एक मुसलमान, एक जो मौला हुसैन के जो हुब्बदार, वो सारे लोग थे, चले आ रहे थे। तो मटियारी का मशहूर जो है आग का मातम जो कल हुआ था 9 तारीख को इमाम सज्जाद इमाम बारगाह में, जो साईं शुजा शाह ने जिसकी बुनियाद रखी, अल्लाह करे उनको जन्नत नसीब करे, तो उनके बेटों ने भी उस रिवायत को बरकरार रखा और बहुत ही शानदार तरीके से आग का मातम हुआ। तो आइए आपको आग के मातम की एक वीडियो दिखाएं, ये देखें। जी जनाब, देखा आपने। तो कुछ लोग कहते हैं आग का मातम क्यों होता है, ये होता है। तो इस सिलसिले में हमारी जो हुसैनी ख़ानदान के सरबराह और जो है हुसैनियत और जो है वो आज़ादारी जिनकी जानकारी जिनको है वो हमारे बुज़ुर्ग लीजेंडरी साईं शहाबुद्दीन शाह हुसैनी, उनको पूरी चीज़ों का पता है। तो उसने कहा ये साइन जो है वो उनकी जो है वो सुन्नत है। तो उनसे आएँ, आप कुछ बात भी कराएँ आपको और उनसे ये पूछें भी कि ये आग का मातम किस बुनियाद पर होता है। ये साईं शहाबुद्दीन शाह। اسان جي سادات، حسيني سادات جيڪي هميشه امام حسين ۾ جي ڏينهن ۾ تمام وڌ کان وڌ حصو وٺندا آهن، جن جو باني، دعائن جو باني سائين حاجي سائين شهاب الدين شاهه سائين حسين اسان سان موجود آهن. ان کان پڇنداسين اڄ جي محبت، عقيدت ۽ محرم جي حوالي سان، مٽيا جي حوالي سان. سائين شهاب الدين شاهه. بسم الله الرحمن الرحيم. ملائڪته يصلون علي النبي يا ايها الذين امنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل علي محمد وآل يا رب العالمين واسطي محمد وآل محمد چڏو قائم رک دائم رک. سائين منهنجا عرض ڪريان ته هي امام حسين عليه الصلوة والسلام جو جيڪو اڄوڪو ڏهاڙو آهي ڏهين محرم الحرام، سو اسلام کي زندهه ڪرڻ لاء، ۽ امام حسين عليه الصلوة والسلام جن جي قرباني نه ڏين ها ته حضرت آدم عليه السلام کان وٺي حضرت سرڪار رسالت مآب صلي الله عليه وسلم تائين هي مسجديون آباد نه هجن ها، امام بارگاهون آباد نه هجن. هي صرف انهي ڪري آهي ته امام حسين عليه الصلوة والسلام پنهنجي ناني رسول جي دين تي جيڪا قرباني ڏني، جيڪي پنهنجو هم شڪل پيغمبر شهزاده علي اڪبر قربان ڪيو، معصوم شهزاده علي اصغر ڇهن مهينن جي قربان ڪئي. پر ڇا اوهان کي عرض ڪريان ته شريڪة الحسين سائڻ ثانيه زهرا زينب خاتون صلوات الله عليه السلام جن شريڪ هئا، ۽ انهي ڪري انهن جو لقب ئي شريڪة الحسين آهي. ۽ خاص طرح سان آئون اها ڳالهه ٻڌائڻ چاهيان ٿو قبلا جي موجودگيء ۾ ته هي جيڪو آگ جو ماتم ٿئي ٿو، اها سنت سيده زينب خاتون صلوات الله عليه السلام جي آهي. جيڏي مهل سائڻ درٻار ڏانهن اچي رهي هئي ته اوڏي مهل ملعونن باقاعدي ٽانڊا وڇايا، جنهن تي بي بي پاڪ پاڪ دامان ثانيه زهرا سائڻ زينب خاتون صلوات الله عليه السلام ۽ انهي جو سڄو ساٿ انهي ٽانڊن تان لنگهيو آهي، جيڪو هي اسان جا مومن انهي جي باقاعدي سنت ادا ٿا ڪن ته اسان انهي سائڻ پاڪ دامان کي جيڪو ٽانڊن تان هلايو ويو، اسين ٽانڊن تان هلي ثابت ٿا ڪريون ته اسان تي دوزخ حرام آهي ۽ اسين انهي حسين جي مڃڻ وارا آهيون، انشاء الله تعالي اسين جنت ۾ هونداسين. آئون قبلا جن جو ٿورائتو آهيان ۽ هميشه تڏو وسندو رهي. آئون ائين عرض ڪريان ته مٽياري شهر امن جو شهر آهي ۽ سائين جي خاص طرح سان درگاهه سان وابستگي جيڪا آهي يا هنن جي جيڪا سرپرستي آهي، اها هميشه قائم ۽ دائم رهي ۽ اسان هميشه هن در جا نيازمند ۽ خادم آهيون ۽ انشاء الله تعالي سائين جي جيڪا اسان سان محبت آهي، اها قائم ۽ دائم رهندي. وڏا قرب مهرباني. جي جناب دیکھا آپ نے تو پھر جہاں مچیاری میں یہ آپ کو دکھائیں کہ جب مچیاری میں جہاں ہاشمی خاندان میں جو ہے وہ دیگیں 200 دیگیں پکتی ہیں نیاز کے لیے، اور پورا اہتمام ہوتا ہے، میدان ہوتا ہے، امام بارگاہیں ہوتی ہیں۔ یہ مختلف سے چیزوں کی ویڈیو میں نے بنائی ہے، آپ کو دکھاتا ہوں کہ آپ دیکھیں۔ یہ یاد رہے کہ آج جو ہے 10 محرم 1445 ہجری میں یہ میں نے ریکارڈ کرایا کہ یہاں کی کیسے تھی، یہ علم کیسا تھا، بارگاہیں کیسی تھی، دیگیں کہاں پکڑی تھی، میدان کیسا تھا۔ آئیے آپ کو یہ دکھائیں، یہ دیکھیں۔ هتي هاشمي خاندان جا هميشه کان هي سلسلو هلندا آهن. محرم شريف وڏي اهتمام سان ٿيندو آهي، سٺي طرح ٿيندو آهي. هتي جا مريد يا ماڻهو عقيدتمند سڀ هتي هوندا آهن ۽ هاڻ ته سامهون مدرسو به ٺهي ويو آهي، ان جي تان مينار ڏسي سگهو ٿا ته هتي به پنهنجي حساب سان ڪم ٿئي ٿو ۽ هيڏانهن هي ميدان ڏسي سگهو ٿا. هيڏانهن هيڏانهن. بارگاهه ۾ ٿي آهي، هتي پڙ به آهي ته سياست جي وقت کان وٺي ته هتي ميدان آهي، هتي گهوڙا ٿيندا آهن ۽ اڄ اسان ڏهين محرم 1445 هجري تي اسان بيٺا آهيون. توهان نظارو ڏسي سگهو ٿا، اڃا ماڻهو ڪونه پهتا آهن، ڏهين جو ڏينهن آهي. هي امام بارگاهه ڏاڍو سٺو. هن ناظرين هتي جيڪو سو امام هاشمي خاندان جي طرفان هڪ سالن جي آهي سڀ جي روايت آهي ته هتي نياز رکبو آهي، ديڳيون ٿينديون آهن ۽ پوء ان جو اهتمام ٿيندو آهي. اڄ 200 ديڳيون جو اهتمام ٿيو آهي، جي رڌ هن ميدان تي جاري آهي، توهان ڏسي سگهو ٿا. جی جناب دیکھا آپ نے۔ اس کے بعد میرے مرشد سخی ہاشم شاہ تو ان کی درگاہ پر گیا، میں نے دعا مانگی، گڑ گڑایا۔ उनसे कहा कि मेरे अल्लाह करीम के बरगजीदा वली ए मुअल्लिल काब सखी हाशिम शाह, अल्लाह करीम से दुआ मांग कर मेरी मुश्किलें आसान करो, मुझे किसी का मोहताज न करो, मैं किसी में उम्मीदी न लगाऊं, मेरी छोटी सी ज़िंदगी, छोटी सी ख्वाहिशें, मैंने इतना कुछ नहीं मांगा, मेरी 2-3 ख्वाहिशें, इतना भी मेरी पूरी दुनिया नहीं चाहिए, छोटी सी दुनिया चाहिए, कुछ मुश्किलों से निजात चाहिए और रिज़्क़ हलाल का फरावानी चाहिए, एक सिस्टम हो जाए। तो इसलिए मैं दरगाह पर गया, तो मैं दरगाह का वीडियो भर के आया हूँ। तो आइए आपको साईं सखी हाशिम की मनाजात का भी मैंने उसमें जिक्र किया, तो मनाजात भी देखी उसकी और दरगाह सखी हाशिम देखी, ये देखिए। ॾहीं मुहर्रम आहे ते असांजी दरगाह हज़रत सखी हाशिम शाह मौलिल खां उनजी दरगाह आहे ऐं उन जेकी अज़मत आहे उनजो को असां नस्र जो को सिस्टम आहे, इहो नियाज़ नज़र उन वक़्त खां हलंदा अचनि। त अॼु असीं दरगाह जो अंदरि ज़ियारत करण सां मथां बि सघो था त हिन जो नए सिरे खां तामीर थी आहे, ख़ूबसूरत कमु कयो वियो आहे। तव्हां ॾिसो, मथे ॾेखारो। साईं जेका मनाजात थी हुई, जेका क़दीम मनाजात साईं बाक़ाइदा छा छपाई अॼु बि तव्हां मौजूदु आहे, तव्हां उहो अक्सर ॾिसी सघो था। जी हाँ, देखा। उसके बाद सखी हाशिम का जिक्र और सखी रुकनुद्दीन शाह का जिक्र एक किस्म मुमकिन होता है। तो वो तो दादा है पुरखों के, हमारे जो है जद हैं हमारे, हम उनकी औलाद हैं, हम उनकी नस्ल हैं, हमारे जो बदन में उनका खून गर्दिश कर रहा है। तो वो कुतुबुल विलायत, उनका क्या मकाम है। कहते हैं कि सरकार मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरबार में उनकी रोज़ाना हाज़िरी होती है, आज भी ये रूहानी तौर पर मिलते हैं। तो सखी रुकनुद्दीन के बारे में आए कुछ वीडियो आपको दिखाएं, ये देखें। अॼु ॾहीं मुहर्रम ते शयूं ॾेखारणु सभिनी ख़बर आहे, तंहिंजे बावजूदु अॼु असीं हाज़िरी ते आहियूं त असीं ॿुधायूं पिया त कुतुबुल विलायत सखी रुकनुद्दीन शाह जी दरगाह दरबार आहे, जंहिंमें फैज़ मिले थो। राति बि असां अॼु बि असां हमेशह दुआऊं कंदा आहियूं। असांजो जद आहे, असांजो वॾो आहे, असांजो बुज़ुर्ग आहे, असीं हुनजो नस्ल आहियूं, असीं हुनजो औलाद आहियूं। असांखे अल्लाह करीम संदन रस्ते ते हलण जी हिदायत फरमाए, असीं उन रस्ते ते हलूं, उन रिवायतुनि खे बरक़रार रखूं। साईं जो तरीक़ेकार जेको हूंदो नक्शबंदी हूंदो, सैर वर्दियाब हूंदो ऐं या अल्लाह या हू जो ज़िक्र कंदा हुआ ऐं हुनजी सादात सां वॾी हूंदी, जंहिंमें सादात सां वॾी मुहबत हूंदी, जो तालुक़ सिधो करबला, इमाम हुसैन, इहे सभु शयूं हूंदियूं। कवाकबुल सादात में हिननि शयुनि जो वॾो ज़िक्र आहे, इंशाअल्लाह शेयर कंदासीं। जी जनाब, देखा आपने। उसके बाद जो है हमारे वालिद, हमारे दादा, मेरे बाबा, उनकी कब्रें और उनकी जो सारी चीज़ें जहाँ रखी हैं, जहाँ हमारा मकाम है, जहाँ हमें आखिरी मरतबा वहाँ जाना है, तो उसकी मैंने आज मुहर्रम शरीफ में जाते हैं लोग, तो पता नहीं, ये ज़रूरी तो नहीं कि महरम में जाए आदमी, कभी भी जा सकता है, ये कोई फ़र्ज़ नहीं है, ये कोई सुन्नत नहीं है, ये किसी ने बना लिया तो बना लिया, मगर ज़रूरी नहीं है। आप कभी भी जा सकते हो माँ बाप की कब्र पर, कभी भी दुआ करने जा, फातिहा पढ़ने जा रहे हो। तो मैं भी आज गया तो फातिहा पढ़ी। तो आइए आपको हमारे पुरखों की ये कब्रें दिखाएं, ये देखें। हीअ असांजे पुरखनि जो, असां नस्लनि जो क़ब्रिस्तान आहे। हिते असां क़बरूं, असांजी बि क़ब्र हिते ई थींदी। हिते में ॾाॾा, पड़ ॾाॾा, चाचा, मामा सभु हिते मौजूदु आहिनि। त तव्हांखे असां ॾेखारणु अचूं। पूरो बि साईं अलाया शाह, हीअ साईं बकादा शाह, साईं जो नंढो भाउ, हिन जो वालिद वॾो, इहो वालिद वॾो जेको ॿिन्ही जो, हिन जो अॻियां अचो। हीउ टियों जो भाउ साईं जुड़ियो पीउ, जंहिंखे तफ़सील तव्हां ॾिठो। बाक़ी ॾिसो त असां बुज़ुर्गनि जूं क़बरूं अॼु मुहर्रम शरीफ़ ॾींहुं तव्हांखे ॾेखारियूं था। जेको अल्लाह करीम जन्नत नसीब करे उनजी क़बर, उन हवाले सां जेको अॼु असीं दुआ करण आया आहियूं, बाबा खे मुंहिंजी दुआ बि आहे ऐं मुंहिंजी यकीन ॿुधंदो, असांखे मुश्किलातूं दूर कराईंदो बाबा। अल्लाह खां दुआ घुरी, माउ पीउ जी दुआ वॾी अज़ीम दुआ हूंदी आहे। हीअ क़बर साईं अमजद जी आहे, जेका पंहिंजे हिसाब सां मुंहिंजो सौटु, मुंहिंजो दोस्त हो, तमामु नंढी उमिरि में 12 रबी अव्वल ते वफ़ात करे हुनजो मक़ाम पंहिंजो आहे। ऐं हीअ क़बर मुंहिंजी जी हाँ, देखा आपने। उसके बाद हमारे लीजेंडरी, हमारे हाशमी ख़ानदान के फेस, हमारे हाशमी ख़ानदान को बहुत बढ़ावा देने, इन चीज़ों को आगे बढ़ाने वाले रहम दिल और शफीक साईं पीर नूह शाह हाशमी की कब्र पर हम गए, उनके लिए फातिहा पढ़ी और उनकी कब्र का दीदार भी आप कराएं। ये देखें कब्र। ख़ानदान जे अज़ीम बुज़ुर्ग जंहिं पंहिंजे ख़ानदान रिवायतुनि खे ज़िम्मेदारी सां हलायो ऐं उहो दर्स ॾिनई त उहा रिवायतूं हलाइणो आहे। साईं पीर नूह शाह साईं हाशमी जिन खे खुदा ॾिसो था। 17 جنوري تي سائين وفات ڪئي آهي، 19 ربيع الثاني، پيدائش سائين جي 1940. اسان جي دعا آهي ته الله ڪريم اڄوڪي ڏهين ڏينهن تي ان کي جنت ۾ اعليٰ مقام عطا فرمائي. جي جناب تو يي بهي مين آپ بتائون ڪي 2017 مين سائين پير نوشاهي وفات هو گئي پھر پوري هاشمي خاندان کو سائين پير امير شاھ چلا رها هي يعني ڪي ايڪ حساب سي 200 ديگين نياز ڪي هون يا ميلي هون جو ربيع الاول ۾ لگتي هين يا ختم شريف هو رمضان شريف ۾ عيدين هو وہ سارا ايڪ سائين پير امير شاھ کرتا هي هم مجھ سي تو 14 سال وہ چھوٽا هي مجھي ميري اولاد ڪي طرح هي مگر اس پر ذمه داريان اس ڪي اس ني خاندان کو سنبھالا هوا هي يه بات ايڪ الگ چيز هي ڪي اس ني جو هي وہ بهت هي محبت سي بهت محنت سي اس خاندان کو آگي بڙهايا اور ان چيزون کو آگي بڙهايا اور اس ڪي ابهي تڪ ان چيزون کو برقرار رکي هوئي تو آئيي آپ کو سائين امير شاھ ڪي يي ٿوڙي وڊيو دکائين يي ديکين. ناظرين ته اڄ اسان محرم جي حوالي سان هتي روايتن رسمن کي هتي ڪلچر کي هتي درگاهن کي شامل پيا ڪيون ۽ توهان کي ٻڌايون پيا اڄ 1445 هجري آهي ۽ نائين ڏهين محرم آهي ته اها هڪڙي تاريخ اسين ٺاهيون پيا يوٽيوب تي رکنداسين توهان ڏسجو ۽ اسان جي انهن رسمن کي هلائيندا اچن ۽ ان ۾ آئون سائين امير شاهه جو ذڪر ضرور ڪندس. سائين امير شاهه هاشمي اسان جي هاشمي خاندان جو فيس آهي. اهو پنهنجي سائين نور شاهه 17 جنوري 2017 ۾ وفات ڪئي، 6 سال ٿي ويا آهن. ان باوجود سڀني رسمن کي سائين پير امير شاهه باقاعدي ذميداري سان نڀائيندو اچي پيو. چاهي ميلا هجن، محرم شريف جو نياز هجي، عيد برات هجي، رمضان هجي، سڀ شيون ڪري ٿو. الله ان کي اڃا به توفيق ڏيندو ته هو پنهنجي خاندان جي پرکن کي وڌيڪ اهميت ڏيندو. جي جناب ديکا آپ ني. تو اس ڪي بعد جو هي وو ميري مين ني بهي ايڪ وصيت ڪي هي اپني اولاد ڪو بهي آج بهي رڪارڊ ڪر رها هون ڪي ميري قبر جو هوگي ميري بابا ڪي ساٿ هوگي جگه پڙي هوئي مين ني وصيت ڪر the هي تو مين آپ سي بهي شيئر ڪرتا هون ڪي مين جب مر جائون تو ميري قبر وهان هوگي تو آئيي ميري قبر ڪا آپ ڪو احاطه دکائين يي ديکين. جڳهه ڏيکارڻ ته اها منهنجي قبر آهي. مون پهرين وصيت ڪري ڇڏي آهي ته مون کي پنهنجي بابا ڀرسان دفنائجو ته هيء منهنجي قبر اها آهي جتي آئون دفنائبس. هيء. جي جناب ديکا آپ ني تو آخر مين آپ ڪو ڪڇ محرم شريف ڪي فوٽو دکاتي هين اور نوحي ڪي ساٿ جو اميد آپ ڪو پسند آئي يي ديکين. جن کو دھوکے سے کوفے بلایا گیا جن کو بیٹھے بٹھائے ستایا گیا جن کے بچوں کو پیاسا رلایا گیا جن کی گردن پہ خنجر چلایا گیا اس حسین ابن حیدر پہ لاکھوں جن کو دھوکے سے کوفے بلایا گیا جن کو بیٹھے بٹھائے ستایا گیا جن۔ جی جناب دیکھا آپ نے تو آج تو اتنا ہی، کل پھر ملیں گے بہت ساری چیزیں لے کے، تب تک اجازت، خدا حافظ، پاکستان زندہ باد۔